ગુજરાત રાજ્યના પોલીસ વડા અમિતાભ પાઠકે રાજકોટમાં ટૂંકું રોકાણ કર્યું હતું પત્રકારો સાથે કરેલી વાતચીતમાં તેમણે જણાવ્યું હતું કે ગુજરાતના મંદિરોની સુરક્ષા વધારવામાં આવશે તો સાથે જ તેમણે એ વાતનો પણ સ્વીકાર કર્યો હતો કે ગુજરાતમાં દારૂ પીનારાઓની સંખ્યા વધી છે તાજેતરમાં માં બોધ ગયા મંદિરમાં બોમ્બ બ્લાસ્ટ થયા બાદ ગુજરાતના મંદિરોમાં પણ સુરક્ષા વધારવામાં આવશે द्वारका તેમજ સોમનાથ ઉપરાંત અંબાજી મંદિર માં સુરક્ષા મજબૂત તો છે પરંતુ તેમ પણ કોઈ ચૂક ન રહી જાય તે માટે સુરક્ષા વધારવાની વાત અમિતાભ પાઠકે કરી હતી અને આતંકવાદીઓ કા એક ઉદ્દેશ્ય હોય છે કે માનસિક तौर પર આપકો ઢીલા કરવો આઘાત પહોંચા કરકે जिसमे આપકી ધાર્મિક ભાવનાઓ કા ભી સમાવેશ હો જાતા હૈ તો આપ જન સે જાનતે હૈ ગુજરાત કે અંદર બહોત બડે બડે પવિત્ર તીર્થસ્થલ હૈ જો રાષ્ટ્રીય સ્તરીય કે આંતરરાષ્ટ્રીય જૈસે દ્વારકાધીશ अपने आप में है सोमनाथ के मंदिर है फिर डाकोर है अंबा जी ये तो मैंने मुख्य मुख्य आपको बताया इसके सिवाय और भी होते हैं तो वहाँ पर सुरक्षा के जो नियम है उनको और थोड़ा कड़क बनाया गया है जिसके अंदर कोई भी अनिच्छी अनिच्छनीय व्यक्ति या वस्तु वगैरह जो मिले लोगों के ऊपर हम थोड़ा सा और ज्यादा नजर रखेंगे शनी बना पड़े उसके लिए जितना योग्य आवश्यक कार्यवाही है वो की जा रही है की जा चुकी है की बात है या सीसीटीवी वो सब उनका एक पूरा एक पैकेज टाइप का है जिसके अंदर टेक्नोलॉजी का भी है और साथ में हमारे फोर्स भी थोड़ी सी ज्यादा बढ़े और बढ़ने के साथ साथ उनकी नजर महत्वपूर्ण तो मान लीजिए मैंने पचास आदमी लगा दिए पर वो ट्रेंड नहीं है उनको ये पता नहीं कि किस मकसद से उनको रखा गया तो फायदा नहीं है तो उनको और बेहतर ट्रेनिंग दे करके और આ વર્ષે ગુજરાત સરકાર પંદર ઉજવણી ભુજમાં કરી રહી છે ત્યારે મુખ્યમંત્રી રાજ્યપાલ પણ ત્યાં ઉપસ્થિત રહેવાના હોય સુરક્ષા વ્યવસ્થાની વાકેફ થવા ભુજ પૂછવામાં આવ્યું કે છેલ્લા કેટલાય સમયથી દારૂ મોટી માત્રામાં ઝડપાઈ રહ્યો છે ત્યારે તેમણે આ વાતનો એકરાર કરતા કહ્યું કે દારૂ રાજસ્થાન હરિયાણા થી ઠલવાય છે અને ઝડપાય છે પરંતુ પીવા સંખ્યા વધી રહી છે तीनों से ये देखिए से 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 ऐसा है कि एक बड़ा अजीब सा सवाल है पर यह कि देखिए दारूबंदी की नीति है और एक उसके विषय चर्चा नहीं करना चाहता तो बल्कि मैं अच्छा मानता हूँ की दारूबंदी होनी चाहिए एज ए पुलिस ऑफिसर उससे हमारे दूसरे प्रकार के क्राइम के ऊपर हमारा कंट्रोल रहता है नियंत्रण रहता है और फिर भी एक ये दारू एक ऐसी चीज है कि कुछ लोग या काफी लोग हम कहेंगे पीना चाहते हैं तो ये हमेशा द्वंद्व जो है युद्ध चलता रहेगा सरकार की नीति को हमको इम्प्लीमेंट करना है आवश्यक है जैसे मैंने बताया मुझे खुद भी अच्छा लगता है क्योंकि दूसरे प्रकार के मैंने आपको बताया कि इसमें क्राइम नियंत्रण में, में रहते हैं और तो लोग पीना चाहते हैं जब पीना चाहते हैं तो कुछ लोग सप्लाई करते हैं सप्लाई होती है गुजरात राज्य के बाहर से हरियाणा राजस्थान मध्य प्रदेश वगैरह जैसी जगहों से आती है तो उसके अंदर इन्फॉर्मेशन लेकर के ट्रक वगैरह पकड़े जा रहे हैं और स्थानीय पुलिस भी कर रही है और हमारे यहाँ एक विजिलेंस शाखा है वो लोग भी काम करते हैं वगैरह वगैरह तो कभी ज्यादा केस होते हैं कभी कम पर उद्देश्य यही है कि उसके ऊपर जितना संभव हो नियंत्रण रखा जा सके जो कि राजकोट ममिश्नर बातचीत कर अदो व्यवस्था की स्थिति तेमज तेमना प्रश्नों अंगे चर्चा कराशे आ उपरांत पुलिस दल म संख्या में